छी छी छी, तू क्या कहता रे बे? जी हाँ सर, उद्घाटन के समय वो लोग काला झंडा दिखा के आपको विरोध करे वाला। अबे वो हमार फैक्ट्री है, हम जब चाहे ओके खोली, जब चाहे बंद करी, ये हमार मर्जी है। ओकरा खातिर हम गांधी का मूर्ति बनाए में 10 लाख रुपया खर्चा के लिए बनी, वो हमके काला झंडा दिखाई। हाँ हाँ, अगर आज रउआ मंत्री रहती तो आज कोई काला और लाल झंडा से विरोध न करी। ये सब हमार नसीब बा। कल के आयल राजनेता की बीबी कार में हॉर्न लगा के घूम रहल बाड़ी। अरे पागल औरत, वो हॉर्न ना है, सायरन है। हाँ वो सब ठीक बा। ई पार्टी जीती, वो पार्टी जीती बोल के सब पार्टी वाले हमके सलाह देते रहे हैं। उनके बाद तो हम पार्टी बदलनी है। हम तो मदारी के बंदर बन के एकदम बेकार हो गए बनी। हम जौन भी पार्टी ज्वाइन के कबो न जीतल, आज एक पॉलिटिशियन अनाथ बन गई बा। पहले जैसा इमेज बनावे के खातिर हम गांधी जी के मूर्ति का उद्घाटन करे जात रही है, ओमे भी लोग रुकावट डाला था। मालिक की सच हो कि हम समंदर के नमकीन पानी में धंधा करीला, मगर नमक आपके ही खाईला। बस इतना सा बात। उद्घाटन के समय कोनो समस्या ना खड़ा होके चाहिए ना। आप हमके ये मैटर बता देनी, अब आप बिल्कुल फिक्र न करी। आप काले देख लिया। काला झंडा धोती का झंडा का। बूढ़ा तू बड़ा होके छोटा झंडा पकड़ेला और हम छोटा होके बड़ा झंडा पकड़ेला। समझ में नहीं आई? अरे तू बूढ़ा होके छोटा झंडा। मुर्दाबाद भैया राम स्वामी जिंदाबाद, भैया राम स्वामी जिंदाबाद। के हम नहीं नहीं, हम इन लोगन खातिर अपन जान आत्मा संपत्ति सब कुछ दे दे। गलत काम खातिर शेर कभू अपन सिर न झुकाई। वो सब रहे दे, इला पकड़। कल के 50 एडवांस रहे, ये रख, बाकी 10 बैलेंस रात के दे। भैया पैसा सब सही पहुंच गई ना? खाली नारा लगावे से काम ना चली। पत्थर फेंके खातिर 500 और बीबीआर के सर फोड़े खातिर 5000। क्या बोल रहा बड़ा? का राम स्वामी समझा के नहीं लाइल रहे का? का बोलत बड़ा, हमरे समझ में नहीं किया। हमके समझ में आ गई। पैसा ले लस ना, देला हम ले। तोहर इतना हिम्मत, हम सबके तू बेच देला। विश्वासघाती का उठा रहल बारे। अरे तोहर हम कहीं मार रहल बड़ा। हम पैसा दे हमई के मारताला। हम तो के ना छोड़ा। अरे गलती से राम स्वामी तू इकरा पे हाथ उठाए बेका, हम लात मारे। अरे आदमी हमनी के बेच डालस, मारे के मारा तो अगर राम स्वामी के हाथ लगाए ना तो हम ओकरा के काट के फेंक दे। अरे बाप रे, राम स्वामी तू देख ले हम तहरा के कैसे बचौली। तू बचौला काहे मजाक करत आड़ा? ओ हमें से केहू न मरले हमके, बल्लू घूम घूम के तू ही हमका मारत रहला। ठीक बा, बहुत बहुत शुक्रिया। एक्सक्यूज मी, का? हमका एक छोटा सा डाउट बा। तू क्या हुआ, कहां से आइल बड़ा, काहे आइल बड़ा, ये सब काहे कहला हम जान सकीला? काहे कैली अंत तक समझ में ना आई। हमका शुरू से कुछ नहीं के मालूम पड़ा। तू भी एक यूनियन लीडर बन गेल बारे। भैया बीबी यार, भैया बीबी यार, भैया बीबी यार, भैया बीबी यार, महात्मा गांधी की, महात्मा गांधी की। हमके प्रदर्शन में विश्वास नहीं खे। आप सब लोग देखा तो नहीं है, हमारा खिलाफ काला झंडा दिखावे आए रहले और आपस में ही झगड़ा हो गए और वो भाग गए। इस सब हमारा के राजनीति में ना आवे देवे खातिर विपक्ष पार्टी वाला लोग सब करवा रहल बड़े, लेकिन हम इस सबसे घबरानी ना। हमरा दिल के अंदर गांधी जी बानी। ई ले बेटवा सत्या, एक रख ला। चलता नहीं भैया जी, कार्य इसके चलता नहीं। ई का गईला भैया, 5000 के काम के खातिर 20000 के नोट दे देला। ओकरा के मजा करेदा। इसके हमार जैसा आदमी भाई बन सकेला, दादा नहीं। मालूम बा काहे? हमार जिंदगी छोट हो खेला। एक ता पुलिस हमका टपका दे, नहीं ता दुश्मन हमका टपका दे। अरे ओकरा के ऐस करेदा। रोवा मत मैडम, तू पैसा देबू तब्बे केस आगे बढ़ी। तू अबे पैसा देलू, तनी सबर त करा। ठीक बा। का उदय मूर्ति सर, रउआ गाड़ी से तो बहुत गाड़ी में प्रॉब्लम बा, शाम के मैकेनिक के पास छोड़े के बा। रउआ तो इतना काबिल बानी, रउआ तो हर दिन एगो फॉरेन कार में बैठ के आ सकतानी। रउआ ओके छोड़ के जनता के भलाई खातिर समाज सेवा करके पैसा भी ना लेनी, लेकिन ए तरह स्कूटर पर आइल रउआ शोभा नहीं दे। सर ई हम अपन मेहनत की कमाई से खरीद ली हो। हराम के पैसा से केहू के दिल दुखा के हम गाड़ी ना खरीद ली। मेहनत के कमाई के। सॉरी सर। भगवान राउर भला करे। योर ऑनर, मदन लाल नाम के आदमी बिल्डिंग बनावे खातिर जब कारपोरेशन से परमिशन ले रहलन, 4 मंजिला बिल्डिंग बनाई भी लिख के देले रहले। वो जमीन के सहन शक्ति देखल जाए तो अगर 4 मंजिला से ज्यादा बिल्डिंग बनावल जाला तो कबहू भी गिर सकेला, पर ई कौनो कानून ना मनले और 6 मंजिला इमारत खड़ा कर देले। कारपोरेशन के रूल्स एंड रेगुलेशन के तोड़ के
2 मंजिला ज्यादा जो इमारत बनौले बाड़े ओकरा तोड़े के अनुमति दिहल जाए। दैट्स ऑल योर ऑनर। इंजीनियर साहब, हमरा के लागत बाकी आधा फुट और टूटे के चाहिए, काहे ना हम टेप से नाप ली ही। ए सुना, वो आधा फीट भी तोड़ दा न तो नौकरी चल जाए। ओके सर। ठीक बा सर। थैंक यू। सेठ जी, कानून सबके खातिर एक ही बा, ओकरा तोड़ के केहू कुछ न कर सकेला। अगर रहा बेटा, ह्यूमन राइट कमीशन में केस डाल दिया, सेठ मुंह पे थूक देलस। हम वहाँ वो केस के देख ले हम। भगवान तो हर भला करे। अरे का बा ये सड़क हो रहल बा। अरे जाम उधर का हो रहल बा? इधर का हंगामा हो रहल बा? हटा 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 हटा। ए पक्या, यहाँ काहे खड़े बड़ा? कोनो एक्सीडेंट भइल बा का इजा? अरे एक्सीडेंट ना भइल बा भैया, कल रात दारू पिए खातिर खटारा गाड़ी लेके गए रहले, आउते समय गाड़ी खराब हो गई, भैया टुन्न हो गए। अब भैया आराम से सोवत है तो हम का करी? का भइल? सब पब्लिक डिस्टर्ब हो रहल बा। सत्या के ना उठा सकेला का? ए सत्या अरे उठ। भैया, अरे बाप रे, का भइल रे? का हो गइल? 10 बज रहल बा। 10 ही बजल बा। अच्छा कैले की रोक देले। एकरा खातिर हम का कर सकीला? सिर्फ एक ही रास्ता बा। कौन रास्ता भैया? नो एंट्री। जाई जाई जाई, यहाँ से रास्ता बंद बा। जाई जाई। का रे, तोहरा के अलग से बताए के पड़ी का? बड़ा हम गाड़ी काहे घुमाई? वहाँ पर एक शैतान जला रहल बानी, थोड़े देर में तोहर ऑटो भी जलाई। चल जा यहाँ से। यार अरे बाप रे, काहे सर ट्रैफिक रोक के आप वापस जाए खातिर बोलत बड़ा? रहुआ आगे आई थी तो हमरा प्रॉब्लम हो जाए। अभी इधर एकरा देखी सर, ये आदमी की वजह से प्रॉब्लम बा। जब तक ये आदमी अपना नींद पूरा न कर ली तब तक यू वे नो गो वे। सर ट्रैफिक क्लियर करावे के राउर काम बा। तो रहुआ रूल के बात कर रहल बानी, पुलिस वाला के कानून समझा रहल बड़ा। रहुआ लगे गाड़ी के लाइसेंस बा? काई गाड़ी के सब पेपर बा? रहुआ इंश्योरेंस रेन्यू करैली है का? 3 केस में से 1 केस दर्ज करा के इससे पहले की राउर फीस उड़ा दे, भाग जाए यहाँ से। ओह, रिश्वत दे रहल बानी? ऐसे तो हम लेला, पब्लिक प्लेस बा, ना समझ दिख रहल बाड़े। अच्छा, रहुआ ओकरा जगावे जा रहल बानी? अच्छे तरीके से दी ले लिया है सर। रहुआ वीडियो निकाल रहल बानी? सर राउर चश्मा, गले में बैग और चला के लाओ स्कूटर